ಭಕ್ತಾದಿ ಬಂಧುಗಳೇ, ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳ 10ನೇ ತಾರೀಕು ಹತ್ತೂರಿನ ಅದೇ ರೀತಿ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಸ್ಮರಣೀಯವಾದ ದಿನ. ಹತ್ತೂರಿನ ಭಕ್ತಾದಿಗಳು ವರ್ಷದಲ್ಲಿ 2 ಬಾರಿ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾರೆ. ಒಂದು ಆಗಸ್ಟ್ 10ರಂದು ಇಡೀ ವಿಶ್ವದಾದ್ಯಂತ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರು ಬಲಿದಾನಗೈದ ಈ ದಿನವನ್ನು ಇಡೀ ವಿಶ್ವದಾದ್ಯಂತ ಎಲ್ಲ ಕ್ರೈಸ್ತ ಬಂಧುಗಳು ಸ್ಮರಿಸುವಾಗ, ಜನವರಿಯ ಕೊನೆಯ ವಾರದಲ್ಲಿ ಊರಿನ ಸಮಸ್ತ ಜನರೊಂದಿಗೆ ಸೇರಿ ಈ ಊರಿನ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ನಾವು ನೆರವೇರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ಬಂಧುಗಳೇ, ಆಗಸ್ಟ್ 10 ನಮ್ಮ ಪರಮ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರು ಪವಿತ್ರ ಸಭೆಯ ಉದ್ಧಾರಕ್ಕೋಸ್ಕರ ತಮ್ಮ ಪ್ರಾಣವನ್ನೇ ಮುಡಿಪಾಗಿಟ್ಟುವ ದಿನ. ನಮ್ಮ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಬಸಿಲಿಕದಲ್ಲಿ ಅನೇಕ ವರ್ಷಗಳಿಂದ ನಾವು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಆಗಸ್ಟ್ 10ರಂದು ಈ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ನಾಮಾಂಕಿತ ಹಬ್ಬವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನಾವು ಆಚರಿಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಮಹಿಮೆಗೆ ಒಂದು ಕಿರೀಟ ಎಂಬಂತೆ 2016ರ ಆಗಸ್ಟ್ 1ರಂದು ವಿದ್ಯುಕ್ತವಾಗಿ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ಜಗದ್ಗುರು ಪೋಪ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಇವರು ಮಹಾ ಕಿರು ದೇವಾಲಯವಾಗಿ ಘೋಷಿಸಿದ ನಂತರ ಆಗಸ್ಟ್ 1ರಿಂದ ಆಗಸ್ಟ್ 10ರವರೆಗೆ ಈ 10 ದಿನಗಳ ಕಾಲ ಈ ಊರಿಗೆ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಸಂತಸ, ಸಂಭ್ರಮ, ಭಕ್ತಿಯ ಒಂದು ಸುದಿನ. ನಾಳೆ ದಿನ ಅಂದರೆ ಆಗಸ್ಟ್ 1ರಂದು ನಮ್ಮ ಈ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ಕಿರು ಮಹಾದೇವಾಲಯವನ್ನಾಗಿ ಮೈನರ್ ಬಸಿಲಿಕವಾಗಿ ಘೋಷಿಸಿದ ವಾರ್ಷಿಕ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸುವ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಾಳೆಯಿಂದ 9 ದಿನಗಳ ಕಾಲ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಸ್ಮರಣೆಗಾಗಿ 9 ದಿನಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈಗಾಗಲೇ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಆಗಸ್ಟ್ 10ರಂದು ನಮ್ಮ ಪಾಲಕ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ನಾಮಾಂಕಿತ ಹಬ್ಬವನ್ನು ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಾವು ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ 10 ದಿನಗಳ ಕಾಲ ಇಲ್ಲಿಗೆ ಆಗಮಿಸುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಯ ಯೋಜನೆಯನ್ನು ಅನೇಕ ವರ್ಷಗಳಿಂದ ನಾವು ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಇದೀಗ ಈ ಸಂಭ್ರಮ ಜನರ ಸಂಭ್ರಮವಾಗಬೇಕು, ಜನರಿಂದ ಬಂದ ಸಂಭ್ರಮ ಆಗಬೇಕು ಎಂಬ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಮ್ಮ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಹಾಗೂ ಈ ಬಸಿಲಿಕದ ರೆಕ್ಟರ್ ಆಗಿರುವಂಥ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಆಲ್ಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ಹಾಗೂ ಇವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಬಾಂಧವರ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಲ್ಲಿ ಈ 10 ದಿನಗಳ ಕಾಲ ನಡೆಯುವ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಗೆ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಭಕ್ತಾದಿಗಳಿಂದ ಕೊಡುವ ಈ ಒಂದು ಸಂತಸದ ಕ್ಷಣಕ್ಕೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದೇವೆ. ಇದು ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿದಾಗೆ ಜನರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಜನರಿಂದ ನಡೆದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಜನರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ, ಭಕ್ತಾದಿಗಳ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಉತ್ಸಾಹವಿದೆ. ಅದೇ ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಭಕ್ತಿಯು ನಮ್ಮ ಮನದಲ್ಲಿ ಎಂದೆಂದೂ ಇರಬೇಕೆಂಬ ಹಂಬಲವಿದೆ. ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸುವ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ನೀಡುವ ಆ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಯೋಜನೆಯು ಇನ್ನಷ್ಟು ಯಶಸ್ವಿಯಾಗಬೇಕು ಎಂಬ ಬಹುಜನರ ಅಪೇಕ್ಷೆಯ ಮೇರೆಗೆ ನಾವು ಇಂದು ಊರವರು, ಅವರ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಯ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಆಯೋಜಿಸಿದ್ದೇವೆ. ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿರುವ ನಮ್ಮ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಬಸಿಲಿಕದ ರೆಕ್ಟರ್ ಆಗಿರುವಂಥ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಆಲ್ಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ಇವರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಸಮಸ್ತರ ಪರವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಗುರುಗಳಾಗಿರುವಂಥ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ರೋಮನ್ ಮಸ್ಕರಿಯಸ್ ಇವರಿಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಸಮಸ್ತರ ಪರವಾಗಿ ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಸಕಲ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಹೊತ್ತು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಿರ್ವಹಿಸುವಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖ ಪಾತ್ರವನ್ನು ವಹಿಸಿರುವಂಥ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಸಂತೋಷ್ ಡಿಸಿಲ್ವಾ, ಎಲ್ಲ 10 ವಾಳೆಗಳ ಗುರಿಕಾರರಿಗೆ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸುವ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಾದಿ ಬಂಧುಗಳಿಗೆ, ನಮ್ಮ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿರುವ ಡೀಕನ್ ಅಶ್ವಿನ್ ಹಾಗೂ ಬ್ರದರ್ ಶಾನ್ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಾದಿ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಒಂದೇ ಮಾತಿನಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಇದೀಗ ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಕುರಿತಾಗಿ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಲಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಬಸಿಲಿಕದ ರೆಕ್ಟರ್ ಆಗಿರುವಂಥ ವೆರಿ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಆಲ್ಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ. ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ನಾಮಾಂಕಿತ ಹಬ್ಬದ ಈ ಪ್ರಯುಕ್ತ 9 ದಿನಗಳ ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಒಟ್ಟುಗೂಡಿದ್ದೇವೆ. ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ
ಹಾಗೂ ಈ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆ ಮೆರವಣಿಗೆ ಇದೊಂದು ಶೋಭಾಯಾತ್ರೆ, ಭವ್ಯ ಮೆರವಣಿಗೆ. ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸ ದೇವರಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಬಿನ್ನಹದ ಮೂಲಕ ಕಳೆದ 300 ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಈ ಹತ್ತೂರು ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ದೇಶ ವಿದೇಶಗಳಿಂದ ಬರುವಂಥ ಜನರಿಗೆ, ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಪುಣ್ಯ ಲಭಿಸಿದೆ. ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರು ಬೇರೆ ಜಾಗಕ್ಕೆ ಹೋಗಬಹುದಿತ್ತು, ಆದರೆ ಹತ್ತೂರು ಈ ಬರ್ಪೇಲೆ ಜಾಗವನ್ನು ಅವರು ನೋಂದಾಯಿಸಿ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕಳೆದ 300 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪವಾಡಗಳು, ಕಾರ್ಣಿಕಗಳು ನಡೆದಿವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಅವರ ನಾಮಾಂಕಿತ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುವಾಗ ಈ ಒಂದು ಪುಣ್ಯ ಕಟ್ಟಿಕೊಳ್ಳುವಂಥ ಅಲ್ಲಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ವಿಶೇಷ. ಈ 9 ದಿನಗಳ ನವದಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಹಾಗೂ ಹಬ್ಬದ ಈ ಪ್ರಯುಕ್ತ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂತಹ ಈ ಭವ್ಯ ಶೋಭಾಯಾತ್ರೆಯು ಯಶಸ್ವಿಯಾಗುವಾಗ ದೇವರ ಪುಣ್ಯ ನಮ್ಮ ಈ ನಾಡಿಗೆ ಲಭಿಸಲಿ. ದೇವರು ಒಳ್ಳೆಯ ಮಳೆಯನ್ನು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಒಳ್ಳೆಯ ಫಸಲನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಸಹ ಭೋಜನ ಮಾಡುವಾಗ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದಗಳು ಸಿಗುತ್ತವೆ. ಈ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಈ ಪುಣ್ಯ ಜಾಗದಲ್ಲಿ ಪುಣ್ಯ ಕಟ್ಟಿಕೊಳ್ಳುವಂಥ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ 10 ಸಮಸ್ತರ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಈ ಎಲ್ಲ ಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಒಟ್ಟಿಗೆ ಸಹ ಭೋಜನ ಮಾಡುವಾಗ ದೇವರು ನಮಗೆ ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ಲಭಿಸಲಿ. ಈ ನಾಡಿಗೆ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಉತ್ತರೋತ್ತರ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಲಿ ಎಂದು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಈ ಶೋಭಾಯಾತ್ರೆಗೆ ಬಂದಂತಹ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡಲಿ ಅಂತ ಆಶಿಸುವಾಗ, ಕರ್ತರಾದ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತ ದೇವರು ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಮುಖೇನ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ನೀಡಲಿ ಎಂದು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ನಮ್ಮ ನವದಿನಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆಯು, ಕೋರಿಕೆಗಳು, ನಮ್ಮ ಹೃದಯ ಮನಸ್ಸಿನ ಕೋರಿಕೆಗಳು ದೇವರಿಗೆ ಸಲ್ಲಿಸುವಂತಾಗಲಿ. ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಪ್ರಸನ್ನತೆಯ ಮೂಲಕ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದ ಈ ನಾಡಿಗೂ ಬರುವಂಥ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೂ ವಿವಿಧ ಕೋರಿಕೆಗಳಿಗೋಸ್ಕರ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳಿಗೂ ಸಿಗುವಂತಾಗಲಿ. ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದ ಯೋಜನೆಗಳು ಎಲ್ಲವೂ ಯಶಸ್ವಿಯಾಗಲಿ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕ್ರಿಸ್ತ ಮತ್ತು ಕ್ರೈಸ್ತೇತರ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಲಿ, ಈ ನಾಡಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಲಿ. ಇರುವಂಥ ಎಲ್ಲ ಅನ್ಯಾಯ ಅನೀತಿ ದೂರ ಹೋಗಲಿ. ಸುಭಿಕ್ಷ, ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸಂತೋಷ ಈ ನಾಡಿಗೆ, ಈ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ, ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಮತ್ತು ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಲಭಿಸಲಿ ಎಂದು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈಗ ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಪ್ರತಿಮೆಗೆ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುತ್ತಾ ಆಶೀರ್ವಚನ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡೋಣ. ಸರ್ವಸೃಷ್ಟಿಯ ಒಡೆಯರಾದ ದೇವರೇ, ನಿಮ್ಮ ಉದಾರತೆಯ ಫಲವಾಗಿ ನಮಗೆ ಅನೇಕ ಒಳ್ಳೆಯ ವಸ್ತುಗಳನ್ನು ನೀಡಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿದ್ದೀರಿ. ನಿಮ್ಮ ಅನಂತ ಪ್ರೀತಿಯ ಫಲವಾಗಿ ಒಳ್ಳೆಯ ಮಳೆಯನ್ನು ನೀಡಿದ್ದೀರಿ ಹಾಗೂ ಭೂಮಿಯನ್ನು ಫಲವತ್ತವಾಗಿಸಿದ್ದೀರಿ. ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮಾನವನ ದುಡಿಮೆಗೆ ಪ್ರತಿಫಲ ನೀಡಿ ಈ ಧಾನ್ಯಗಳನ್ನು, ತರಕಾರಿಗಳನ್ನು ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಮೆರವಣಿಗೆಯ ಮುಖಾಂತರ ನಿಮಗೆ ಅರ್ಪಿಸಲು ಈ ಸುಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದೇ ತಂದೆಯ ಮಕ್ಕಳಂತೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಮೆರವಣಿಗೆಯನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಉದಾರ ಭಾವವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಗೆಂದು ನೀಡಿರುವ ಈ ಫಲಗಳನ್ನು ನಾವು ಸವಿಯುವಾಗ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಉಣುವ ಭಾಗ್ಯ ನಮ್ಮದಾಗಲಿ. ನಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ವಿವಿಧ ಧರ್ಮದ ಜನರಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರನ್ನೂ ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಬಿನ್ನಹದ ಮೂಲಕ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಹೊರೆಕಾಣಿಕೆ ಮತ್ತು ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಯ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಸುಮನಸ್ಸಿನಿಂದ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಪ್ರೀತಿ, ಸಹೋದರತ್ವ, ಏಕತ್ವದ ಭಾವನೆಯಿಂದ ನೆಲೆಸಲು ಕೃಪೆ ನೀಡಿರಿ. ಸಕಲ ದ್ವೇಷ, ಭೇದ ಭಾವದ ಕಾರ್ಮೋಡಗಳನ್ನು ತೊಲಗಿಸಿರಿ. ಸರ್ವರು ನಿಮಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಮುಖಾಂತರ ನಿಮ್ಮನ್ನು ಮಹಿಮೆ ಪಡಿಸುವಂತಾಗಲಿ. ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಿಮ್ಮ ಪುತ್ರರ ನಾಮದಲ್ಲಿ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ದೇವರೇ,
ನಿಮ್ಮ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸಲು ನಮ್ಮ ಶಾರೀರಿಕ ಕಣ್ಣುಗಳಿಗೆ ನಿಲುಕುವಂತಹ ಅನೇಕ ಧಾರ್ಮಿಕ ವಸ್ತುಗಳನ್ನು ನಮಗಿತ್ತಿರುವಿರಿ. ಈ ಸಂತ ಲೋರೆನ್ಸರ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಪವಿತ್ರೀಕರಿಸಿರಿ. ಇದರ ಮೂಲಕ ನಾವು ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸದ ಕಣ್ಣುಗಳಿಂದ ನಿಮ್ಮ ಕುಮಾರ ಕ್ರಿಸ್ತರ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಸವಿಯ ಮಾಡಿರೆಂದು ನಮ್ಮ ಕರ್ತ ಕ್ರಿಸ್ತರ ಮುಖಾಂತರ ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಇದೀಗ ನಮ್ಮ ಬಸಿಲಿಕದ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ನಿರ್ದೇಶಕರಾಗಿರುವಂಥ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ರೋಮನ್ ಮಾಸ್ಕರೇನಸ್ ಇವರು ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಈ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಚಾಲನೆಯನ್ನು ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಈ ಭವ್ಯ ಶೋಭಾಯಾತ್ರೆಯು ಧೂಪದ ಕಟ್ಟೆಯಿಂದ ಚರ್ಚಿನವರೆಗೆ ಹೋಗುವಾಗ ದೇವರು
मोगाचनो बारी एका अपूर्बायेच्या सुवाळ्यार आमी हांगासर जमल्या ऑगस्ट 1 तारखे जावन 10 तारखे मुसर साल्लोरेसाचे फेस्ताचे परबेच्या आमी एक संभ्रमार आसता 1 तारखे जावन 9 तारखे मुसर 9 दिसांची नोवेना तशेंच 10 तारखेक संभ्रमीक साल्लोरेसाचे फेस्ताचे संभ्रम आमी चलयतले ह्या एका सुवाळ्यार फाटल्या थोड्या वर्सां जावन आमी हांगासर जेवणाची मंडावळ घाल्या दान जाल्ली श्रेष्ठ दाना अन्नदान म्हणून सांगतात तशेंच ह्या एका अन्न संतर्पणे कार्यक्रमांत आज आमी वोज्याचो पुरशांव काडला आत्तूर परिसरांत वोज्याचो पुरशांव काडलो लगभग 25 वर्सां पयले म्हणून आमकां उडासाक येता आमच्या इगर्जीच्या 200 वर्साच्या सेलिब्रेशना दीस आमी वोज्याचो पुरशांव काणिकेचो पुरशांव आमी हांगासर काडिल्लो ताजे उपरांत पयले फावटी हांगासर वोज्याचो पुरशांव आमी काडला ह्या पुरशांवाक देवाची कितली आशिर्वादां आमचेर आसात की म्हळ्यार पुरशांव सुरू जाताना देवान पावसाचो एक शावर आमचेर आशिर्वादाची आगमेंत आमचेर शेणयोन आत्ता मुसोर हांगासर पावता मुसोर देवाची आशिर्वादां ह्या आमच्या वोज्याच्या पुरशांवर आशिल्ली आमकां गुप्त आसा खंडीत जावन खंयचेय एक कार्य बऱ्या रितीन चालान मेळ्ळ्यार ते अर्दे सक्सेस जाल्ले बरे म्हणून आमी सांगता त्याच प्रमाणे हे एक ऐचित आमची हे गणित म्हणून चिंतते सगळ्यांनी चिंतले पावस येता म्हणून जाल्यार खंडीत जावन देवाची मांडावळ विशिश्ट आसली आमच्या आतांचो पत्राप हांगासर आयल्या उपरांत आत्तूरच्या परिसरांत मागण्याचे वातावरणांत बदलला तांच्या हातांत केदाळाई साल्लोरेसाक धरनंत ते भोंवतात आनी खंयचे काम करतनाय साल्लोरेसाचो उडास काडनंत खंयचे काम सुरवात करतात खंडीत जावन आमचे पत्राप मागण्याचो पत्राप म्हणटात
कितल्यागी लोकांक तांणी मागण्याद्वारे बरें केल्ले आमकां कळीत आसा जाल्यार आमच्या ह्या परिसरांत थोडी विघ्नां अनवरां तशेंच थोडे आमकां ह्या इगर्जीक इल्लेशे आशिल्ले अनवरां सद्याकच पयस जातली तशेंच ह्या फेस्ताच्या मरिफात हांगासर येवच्या सर भक्तिकांक हांगासर सेवच्यात आनी जेवणा मरिफात आयिल्ल्या सर भक्तिकांक नोवेनाच्या दिसा जावन फेस्ताच्या दिसा जावन आयिल्ल्या सर भक्तिकांक ह्या हांगासर सेविल्ल्या जेवणा वरवीं तांची कुडीती आनी मोतीची भलायकी तांकां लाभो दिवन मागोवन ह्या एका होरेकाणिकेक ओज्याच्या पुरशावाक आमकां बायल्यांनी मुस्तू सहकार दिला प्रत्येक जावन पेरमुदे जावन संतोष रोड्रिगस आनी प्रवीण डिसोजा पेरमुदे जावन तांणी हांगासर पेरमुदे जावन तांणी वजे हांगासर हाडला ह्या एका कार्यक्रमाक तशेंच विंगड 10 वाड्याच्यांनी तशेंच आमच्या हिंदू भवानी ह्या एका कार्याक वजे आमी हांगासर हाडलेल्यात तांकां सर्वांकी ह्या संदर्भात स्वागत करता आसतना आता संतोष रोड्रिगस आनी प्रवीण डिसोजा पेरमुदे तांणी मुखार येवन आमच्या पत्रापा कडेन जावन मान स्वीकार करचे म्हणून तांगे लागीं विनंती करता तशेंच तांचो जावन गाडी जावन एक वजे सांकेतीक रितीन पत्रापाक हँडओवर करून तुमकां मान दिता आता वॉल्टर डिसोजा ग्लोरियस ऑयल मिल मियार आणि मुखार येवचे सांकेतीक रितीन एक ओजे पत्रापाक चालोरेसाच्या पांयांतळी समर्पण तांणी मान स्वीकार केली म्हणून तांचे लागीं विनंती करता ताणी हाडिल्ली काणीक सालोरेसाक समर्पण पत्रापाकडे जावन मान घेजे म्हणून तागे लागीं विनंती करता या कार्यक्रमाक हिंदू भवानी मुस्तू सहकार दिला तशें युनियन बँक राज स्टुडिओ कविता बेकरी ललित पेंट्स संगम रेस्टॉरंट जय भंडारी नारायण शेट्टी आशिक बार विनोद शेणे रेखा लेमिना क्रॉस आणि या आमच्या कार्यक्रमाक वजी दिवन सहकार दिल्यात तांकां सालोरेसाची दराड आशिर्वाद तांचेर मागता तांणी कोणी हांगासर आसल्या तांणी मुखार येवन पत्रापाकडे जावन मान स्वीकार करचे म्हणून विनंती करता ಈ ಒಂದು ಹೊರೆಕಾಣಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ನಮಗೆ ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯನ್ನು ನೀಡಿ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ ಯೂನಿಯನ್ ಬ್ಯಾಂಕ್ ರಾಜ ಸ್ಟುಡಿಯೋ ಕವಿತಾ ಬೇಕರಿ ಲಲಿತ್ ಪೇಂಟ್ಸ್ ಸಂಗಮ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಜಯ ಭಂಡಾರಿ ನಾರಾಯಣ್ ಶೆಟ್ಟಿ ವಿನೋದ್ ಶೆಣಿ ರೇಖಾ ಲೆಮಿನಾ ಕ್ರಾಸ್ ಇವರು ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಇದ್ರೆ ಮುಂದೆ ಬಂದು ನಮ್ಮ ವಂದನೀಯ ಗುರುಗಳ ಹತ್ರ ಸನ್ಮಾನ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇನೆ. डिसोजा आणि बोना सिक्वेरा नखरे आणि हांगासर ओजी हाडलेल्यात तांणी दयेकरून सांकेतीक रितीन ओजी हांगासर हाडून पात्रापाकड सालोरेसाक समर्पण पात्रापाकड जावन मान स्वीकार करचो. मोगजनो आता आमचे हातान 10 बोटां आशिल्ले बरी आमच्या फिरगजीक 10 वाडे आसात. बारीक बळवंत वाडे आमचे तशें एका वाड्यात हांव बुरकारान ओजी एक वजें हाडून सालोरेसाक समर्पण पात्रापाकडें जावन तांणी मान स्वीकार करचे म्हणून तांचे लागीं विनंती करता. पयल्यान
दुपद कट्टे वाडो चर्च ये वाडो कड़ेबेट्टु वाडो कुंटलपाटी ये वाडो कुंटलपाटी बी वाडो और नागोलंदु भरपूर भी आइले नित्य वाडो पंजोट्टु वाडो चर्च बी वाडो आणि कोटी पहिल्या फिरकेची जाऊन ओजी अडल्यान जाल्यार आमी नांव सांगूंक सुटले जाल्यार दयेकर बघसून तुम्ही मुखार येवन तुमची ओजी हांगासर सर्वसर समर्पण पत्राकडे मान स्वीकार केली तुमचे विनंती करता मास्टर कॅटर्स सोमेश उपकार मोठा एक चारित्रिक पुरुष आम्ही काढला कन्नडात शोभा यात्रे म्हणतात एक भव्य यात्रे संत लॉरेन्सरा भव्य महिमेय शोभा यात्रे म्हणून खंडी जाऊन आमच्या उपाध्यक्षान सांगलेल्या प्रमाणे शावर्स ऑफ ब्लेसिंग हांवें म्हणलें सकाळी पिरी पिरी पावस येतलो सत्र हाडा म्हणून ती एक सबाय दग आसली जाल्यार हांगासर तुमी दोगीन कितें जाता आसलें देखून गडगड अवस्थो आसलो वारें पावस येता म्हूण चिंतलें जाल्यार देवान राखून व्हरलें हांवें टिचरीक फोन केलें पावस येता की टिचर येना म्हणाले माग म्हळ्यार तितलेंच आमी सांत मुखेलपणान अपूर्व सोबीत पुरुश हांव काडला कोणायकी कितें बादाक जावना सभायेन आमी आयल्या सत्रे उसवन आज सगळींच्या बापानच आपली कृपा पावसा मारिफात शावर्स म्हणटा हांव थेंबे थेंबे पावसा मारिफात आमकां ताणें आशिर्वादांनी वतला खंडीत जावन सांत लॉरेन्सान आमचे पासत मागलां तुम्ही दिल्ली ही काणी पूर्ण सोडून खंडीत आदार जाताले ह्या पवित्र तळार तुम्ही दिल्ली ती काणीक आदार जाताले आनी सांगात आमी जेवताना पूर्ण लभतले कोण तो जेवला संतोषान घेतालो खाने वाले में दाने वाला का नाम लिखा है म्हणाय एका शिताचेर आमी दान दिल्ल्यांचें नांव आसा देखून अन्नदान श्रेष्ठ दान म्हणटात देव आमी दिलां आमच्या कश्ट वावटीचो फळ देवान दिल्लें पृथ्वीचो फळ देवाक आमी भेटयलां पोरण्या सगळ्यांत आमी आयकता वाचता कितें म्हळ्यार तांणी हाडली काणीक देवाक भेटयतली वर्सान वर्सा आज आमी हांगासर ह्या पवित्र तळार भेटयलां आसता देवाक ते प्रसन्न जातले सांत वर्साक खुशी जातली देवाची आशिर्वाद मेळटली ह्या पुरुषावाक भाग घेतिल्ल्या सोमेस्ताचो उपकार पडटा आमच्या फिरगसकारां आनी भक्तिका जायती आसात तुमचो सोमेस्ताचो उपकार पडटा मुद्या तर्फेन आनी आमच्या भद्रापा तर्फेन दियाकोना तर्फेन हांव देव बरें करूं म्हणटा आनी सांत वर्साची भरपूर आशिर्वाद मागता फाल्यां 9 दिसां फाल्यां हांव चुरसांवचे 9 दिसाचे नव्यान आमी भेटूंची मागणी देव प्रसन्न जातलो सांत वर्स परिफात तो देव आयकतलो
आनी आशिर्वाद आमकां मेळटली म्हणल्यार कांयच दुबाव ना. तुमचो मुखलो आदर आनी सहकार मागून म्हजी 2 उतरां सोंपयता. म्हजे तर्फे तुमकां सुमेस्त हांव देव बरें करूं म्हणटा. देव तुमकां प्रेमकारी जावचो ना. आशिर्वादाची कृपा तुमचेर वरतलो. मुखले सर्व आमच्या भाव बांदवपणाक एका काळजाची एका मनाची जावन ही फिरगस कुटां बांदून हाडून आमकां देव आदर दितलो. तुमचो समेस्ताचो हांव उपकार पळोवता. देव बरें करूं म्हणटा. प्रत्येक तरान आमच्या गुरकाराचो खांद्याक हात देव न्हू ताणें आदार दिला. देव तांकां आदार दिवं दी, भलायकी घटाय दिवं दी म्हणून ह्या संदर्भार मागता. देव बरें करूं. आतां हांव उलो दिता. मोगाच्यानो आमच्या या पुरुषावाक सहकार दिल्ले आसात आमचे बँडकार रोनी मुखार येवन पत्रापा कडेन धांवन एक मान स्वीकार करचो. तशेंच साऊंड सिस्टमाक सहकार दिला नवीन लोबो. तांणी मुखार येवचे पत्रापा कडेन धांवन मान स्वीकार करचे. नवीन लोबो. तशेंच व्हिडिओग्राफी केला दैजी वर्ल्ड टीव्हीच्यांनी. तांणी मुखार येवन ताणे पत्रापा कडेन मान स्वीकार करचे. फोटोग्राफी केल्या पद्मप्रसाद जैन. तांणी पत्रापा कडेन येवन मान स्वीकार करचे. आत्मीयरे ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ काल या वजेच्या पुरुषावा खातीर गॉडविन दांती आनी टीम तांणी मार्गाक पुंड पडले ते सिमेंट घालून मार्ग समा केला. तांकांय देव बरें करूं म्हणटा. तशेंच तांणी गॉडविन दांती आसल्यार तांणी मुखार येवन मान स्वीकार करचे. तशेंच ಆತ್ಮೀಯರೇ ಈ ಒಂದು ಕೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ನೀಡಿದ ಕಾರ್ಕಳ ಗ್ರಾಮಾಂತರ ಠಾಣೆಯ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿಗೆ ನಾವು ಋಣಿಯಾಗಿದ್ದೇವೆ. ದಯವಿಟ್ಟು ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಯಾರು ಇದ್ದರೆ ಅವರು ಮುಂದೆ ಬಂದು ಗುರುಗಳಿಂದ ಸನ್ಮಾನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. आता धन्यवाद ज्योती. मुखाच्यानो पयल्यान पयले धन्यदेवाक हांव अर्गां पाठयतां आनी आमचें हें योजन यशस्वी बरीत केल्ल्या धन्यदेवाक जावं अर्गां. उपकार आठवणीची 2 उतरां उलोवंक म्हाका वर्तो संतोष भोगता. आमच्या बाजलिकाच्या पात्रोन सान लोरेसाच्या तारीखे फेस्ताक आनी 9 दिसाच्या नोवेनाक तयार जावन सर्व भक्तिकांक दोनपराच्या जेवणाक वरवीं रुपार वजांचो पुष्यावाक चालन दिल्या आनी आशिर्वादीत केल्या आमच्या बाजलिकाचे सान लोरेस पेकेजीचे रेक्टर भूमनादीक बाप आल्बर्ट डिसोजा, आमचे आध्यात्मिक मनादीक बाप रोमन मास्करेनास, ब्रदर अश्विन रेबेल्लो आनी ब्रदर शॉन हांकां आम्हा सर्वांच्या तर्फेन देव बरें करूं म्हणटा. ह्या योजनांक सहकार दिल्या वाराड्याच्या पिरगजेच्या मानेस्त दीपक डिमेल्लो आनी कुटाम, मानेस्त वाल्टर डिसोजा, ग्लोरिया ऑयल मिल मियार, मानेस्त संतोष लुईस आनी मानेस्त प्रवीण डिसोजा फेरमदे हांकां आमच्या एसाकाच्या तर्फेन आनी फिरगसगारां तर्फेन देव बरें करूं म्हणटा. खूब उत्तम रितीन मांडून हाडल्या आमच्या फिरगजीचो उपाध्यक्ष मानेस्त संतोष डी सिल्वा, कार्यदर्शी मानेस्त बेनेडिक्ट नोराना, 20 आयोगाचो संयोजक मानेस्त रिचर्ड पिंटो, दावाड्याचे गुरकार आनी गुरकार प्रतिनिधी, फिरगस गवळीक मंडळीचे सरसंघे, संघ संस्थेचे हुद्देदार आनी फिरगजीच्या हर एक कुटुंबदारांक आम्हा सर्वांच्या तर्फेन देव बरें करूं म्हणटा. फोटोग्राफी मानेस्त पद्मप्रसाद शिल्पा स्टुडिओ कारकळ हांकांय देव बरें करूं म्हणटा. लाईव्ह प्रसार केल्ल्या डिवायन वर्ल्ड मानेस्त स्टीफन मेंडिस आनी कुटुंबदारांक देव बरें करूं म्हणटा. हजर जाल्ल्या सर्वांक कॉफी फळाराची जबाबदारी घेतिल्ल्या मानेस्त जोसेफ डिसोजा, सोजा कॅटर्स तुमकांय देव बरें करूं म्हणटा. अखेरीक एका नंतर अनेक रितीन दिल्ली जबाबदारी बरान करून कुमो केल्ल्या सर्वस्व मनपूर्वक उपकार पावडटा आनी देव बरें करूं म्हणटा. सालोरेस आमकां सदांच राखून दी, सांबाळून दी आनी बेसावांनी बरोवन दी म्हूण मागता.
ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ 10 ತಾರೀಕೆಂದು ನಡೆಯುವ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ಹಾಗೂ 9 ದಿನದ ನವೇನ ಪೂಜೆಗೆ ಬರುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಪ್ರಸಾದ ರೂಪದಲ್ಲಿ ನೀಡುವ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಯ ಈ ಪವಿತ್ರ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಯಲ್ಲಿ ಇಂದು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಭಾಗಿಯಾದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ಬಸಲಿಕಾದ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಹಾಗೂ ಈ ಚರ್ಚಿನ ಸಮಸ್ತ ಬಾಂಧವರ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ದೇವರು ಸಂತ ಲಾರೆನ್ಸರ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಲಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮೊಗಜನು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಇದ್ದಾರೆ. ಕಾರ್ಕಳ ಗ್ರಾಮಾಂತರ ಠಾಣೆಯ ASI ಅವರು ಗ್ರಾಮಾಂತರ ಠಾಣೆಯ ಪರವಾಗಿ ಈ ಒಂದು ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಶಿಸ್ತು ಪಾಲನೆಯಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿದ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ ಸನ್ಮಾನವನ್ನು ನಮ್ಮ ಗುರುಗಳು ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. तशेंच आमचो जोसेफ आज आमकां चायेची विलावारी केल्या तांणी मुखार येवन पात्रापा कडेन जावन मान स्वीकार करची म्हणून विनंती करता. जोसेफ डिसोजा दयकर फाटल्यान चायेची काउंटर ओपन जाल्यांत फाटल्यान आसलेल्यांनी च्या स्वीकार करचे. तशेंच सगळ्यांकी च्या स्वीकार करची म्हणून विनंती करता.